हेलो, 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 जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं अमला प्रसाद जी की कथा। ये चीज रहिस। रावण विचार करे लग गे, अरे मोर मरना काकर हाथ में हे? कइसे? तब विचार करके देखिस त दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ एकर औरत से जो पुत्र पैदा होही, उही मोर मौत के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ध्यान लगा कथा सुनो, ये टीवी में भी नहीं दे, भोरहा मत रह। कइसे? हाँ, अभी चलत हे कथा, वो टीवी में नहीं पाव दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अब ये दोनों के विवाह होही, अउ ओकरे औरत से जो पुत्र पैदा होही ना, उही मोर मौत के कारण हे। तब अरे ना रहे बांस न बजे बांसुरी, वो छोकरी ला चोरा के लान लेथे, अउ छोकरी चोरा के लानहूं, शादी नहीं होही, अउ शादी नहीं होही त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मैं मरंव नहीं। यहाँ ये दिमाग लगा, त कहाँ के लड़की हे तेला जान डारिस, कहाँ के लड़का हे तेला जान डारिस, कब उकर शादी होही तेला जान डारिस, आज तेल चघइया हे अउ पूजा करे ल गे हे तेला जान डारिस। नानमुन टोनहा हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब पूजा करे ल कौशल्या मंदिर में आहे ना, उहचे ओला हरण करे बर रावण चले आत रहे। रावण हरण करे बर कौशल्या के आहे, जइसे पूजा करके निकलिस हे कौशल्या ना, टाप ले हाथ ला पकड़िस गा कौशल्या के, अउ टाप ले हाथ ला पकड़िस हे, अउ ला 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 कहि घूम दिस हे, छोकरी मन कथे, "आई, आई, अउ का आई, आई?" वो तो चोरात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 20 भुजा 10 शीश का रावण, टाप ले हाथ ला धरिस कौशल्या के, अउ पुष्पक यान में चढ़ा लिस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ पुष्पक यान में चढ़ा के लंकापुरी चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौशल्या ल हरण करके लेगत हे कोन हा? रावण। त रावण जानत रहे, अरे ये रघुवंशी मन बड़ा प्रतापी, अगर लंका लेग जाहूं ना, त आक्रमण कर दिही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब एला लंका नहीं लेगंव, एला दूसरा जगह लुका देथंव कि। त समुद्र में एक ठन मछरी पाले रहे रावण, बड़े जान विशाल मछरी। अरे राघव, अरे राघव, प्रगट हो जाना, प्रगट हो जाना। प्रगट होकर, जय हो। प्रगट होकर काम को बनाना, काम को बनाना। प्रकट होकर, प्रकट होकर काम को बनाना, काम को बनाना। रावण बड़ विशाल मछरी पालन करे। कहाँ? उही समुद्र में। अतका विशाल मछरी हे, त समुद्र दू फांकी बढ़ जाय, अतका बड़। अरे राघव, प्रकट हो। तब तो मछरी निकलिस गा, प्रणाम लंकेश कथे। हाँ, अला लला किहिस ओ। वो खुशी रे नहीं कहा या जरा। वो अला लला वाला। कइसे? का बात हे महाराज कथे, अमानत देत हों तेला राख, अब मैं आहूं त देबे। अइसे कथे, हव महाराज, मछरी मुंह फार दिस, अउ कौशल्या ल मछरी के गर्भ में डाल दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहाँ बड़े जान महल हे दादा, दास दासी, वो तो मायावी मछरी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मछरी डूब के रावण लंका चल दिस। अब आबे करही खोजे बर रघुवंशी मन ना, त खोज ले कहूँ सबूते नहीं पाही, थोरे झगरा करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती दासी मन दौड़े लगे मंदिर के रहते माँ, हरण करके लेग गे कौशल्या ला रावण। अब ये मन दौड़त गिन दासी मन, त्राहि माम महाराज, त्राहि माम। का हो गे रे? त वो कौशल्या लेग गे कोन ह? नी जानन बबा, अला लला किहिस हे, किहिस हे। त दुनिया में एके झन अला लला कहे, रावण। भानु महाराजा मुड़ी ल धर के बइठ गे, हे भगवान, आज मोर बेटी के तेल चघइया हे, अब ये रावण बेटी के हरण कर लिस, अब मित्र बरात ले कही तब कोन ला बिदा करहूं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लग गे भानु महाराजा, चंद्रमती रानी बेटी के वियोग में रोत हे, तब कहे लगे, मित्र ल बता देथंव, वो बरात ले कही कोन ला बिदा करहूं? तब अयोध्यापुरी चले लग गे भानु महाराजा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र ल देखिस हे उदास, तब तो महाराजा कथे, अरे मित्र, हम तो तोर घर बरात जाबो जी, अब ते कइसे आय हस? का बतावं मित्र, कइसे? अइसे, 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 अब अइसे, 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 अइसे। मोर बेटी पूजा करे ल गे रहिसे महाराज, अब पूजा करे ल गे रहिस, तेकर हरण हो गे, अउ रावण दुष्ट हरण करके ले गे। तब तो महाराज के एड़ी गिरी तरवा म चघ गे, अरे, वो रावण के अतका दुस्साहस के मोर बहू के हरण कर लिस। आज रावण रहे चाहे मैं रहूं, रावण ल मार के बहू ल लानहूं, तब तो अयोध्यापुरी म आहूं, नी तो वापस नी आवंव कहिके कमर में तलवार तरकस में बाण धनुष धरिस अउ निकले लग गे राजा ह गा। महाराज अज, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओती ले अजू कुमार आत रहय, अजू कुमार, उहिला दशरथ कथन, दशरथ ह डिग्री, जइसे कौशल्या डिग्री हे ना, तइसने दशरथ ह घलोक डिग्री हे। दसों दिशा में, हाँ, ध्वजा के पताका लहरात हे, यश के पताका, दसों इंद्री काबू में हे। देवता मन के सहायता करे बर देवलोक जाय, एकर सेती देवता मन तिलक सार दिन, महाराज, आज ले तोला दशरथ कबो। ओकर नाम का हे? अजू कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजू कुमार पहुंचे लगे, प्रणाम करिस गा। एती ले आत हे दू झन, फादर फेर फादर इन लॉ। ददा अउ ससुर नहीं हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दोनों प्रणाम करे लगे, प्रणाम पिताजी, प्रणाम। अब युद्ध के सामग्री ले कहाँ जात हव? का बतावं बेटा, काली बरात जा रहेन, तोर घर के बहू के हरण हो गे रे। ओ रावण हरण करके ले गे हे, वो बहू ल लानहूं तब तो आहूं, नहीं त अयोध्यापुरी में वापस नहीं आवंव। अइसे किहिस तब तो अजू कुमार कथे, पिताजी, जवान बेटा के रहत ले पिता ल युद्ध म जाना शोभा दिही गा? अब तोर तो बहू हे, अब मोर तो अर्धांगिनी हे, मैं तो मुंदरी पहिरा। कइसे? अउ पति का काम के, जे अपन नारी के रक्षा नहीं कर सकी? ये धनुष बाण ला मोला दे। अब मैं प्रतिज्ञा करत हंव पिताजी, तोर बहू ल लानहूं। हाँ, तब तो पानी पीहूं, नहीं त नी पियाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी रघु देवता हे। छोकरा हे, छोकरी हे, छोकरा हे। हाँ, ले हमन जाबो ओकरे करे। हाँ, जा बेंजो वाला जा। हाँ, पानी दे दे उधार। हाँ, एक झन ला दे दे, ओकर पूजा पाठ हो जाए। जगह नहीं हे, कते कर रही। नहीं गा? ले, उही कल मान जा, देवी देवता जो भी होबे ते हे भाई, हम पाँव परत हन तोर। हे नहीं, अब वंदना करत रहेन गा, वो आगे दई हे, अब आगे सफल हो गे। देखे, कथा भागवत में देवी देवता आथे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले उही कर शांत करवा दो, जाओ। हाँ, ले उकर शांत हो जा, देव, जो भी होबे, माता हो, पिता हो, अब तोर कृपा हे, कथा में सब ला आना हे। पानी लेके जाओ, एक झन चल। दे देन पानी लोला, एक पानी लेके जा, पानी। हाँ, ले तुमन एती देखो, ओती काम ला करही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, कालिका मैया की जय, ग्राम देवी देवताओं की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।